तो संगवारी हो, पूरा पिक्चर हमन लेके आवत हन हमर यूट्यूब चैनल एवीएम गाना मा। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के संगवारी हो, जेहर के यूट्यूब में बहुत जल्द रिलीज होने वाला है। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ फिल्म मया बिना रहे नहीं जाए के। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म ल इसी हफ्ता में संगवारी हो, 7 दिन के अंदर में संगवारी हो यूट्यूब में रिलीज किए जात हवय। और ये फिल्म ला अतके जल्दी यूट्यूब में रिलीज किए जाए के का कारण हवय, जैसे कि आप मन जानत हव, छत्तीसगढ़ के कोई सा भी छत्तीसगढ़ी फिल्म ला यूट्यूब में आए में साल से 2 साल लग जाथे, लेकिन ये फिल्म ला संगवारी हो रिलीज के कुछ ही दिन बाद, मतलब के अब ये फिल्म ला 20 से 25 दिन भी नहीं होए हे, लेकिन फिर भी ये मूवी ला यूट्यूब में रिलीज किए जात हवय। एकर पीछे के का कारण हवय, अउ कै तारीख के ये मूवी ह यूट्यूब में रिलीज होत हवय, सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ला वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखे संगवारी हो। आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो सबसे पहले आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म ला यूट्यूब में रिलीज के जात हवय, तेकर पीछे के कारण का हवय तेला। तो संगवारी हो, कारण से पहली संगवारी हो, आप मन ला ये जानकारी बता देना चाहत हूँ कि ये वीडियो में मैं जो रिलीज डेट बतात हूँ संगवारी हो, ये फिल्म ला यूट्यूब में रिलीज करे के, वो बिल्कुल रियल जानकारी संगवारी हो। ये रियल जानकारी ला खुद किरण चौहान अपन इंस्टाग्राम में पोस्ट करके बता दिए गे हवय कल के। तो सबसे पहले संगवारी हो, आप मन ला तो किरण चौहान जी के वीडियो बताथन कि वो वीडियो में का चीज बोले हवय, तेला आप मन खुद सुन लेवा। हमर फिल्म मया बिना रहे नहीं जाए। तो संगवारी हो, पूरा पिक्चर हमन लेके आवत हन हमर यूट्यूब चैनल एवीएम गाना मा कल 13 अप्रैल 2025 दिन रविवार सुबह 7 बजे। तो देखे हो संगवारी हो कि किरण चौहान खुद अपन इंस्टाग्राम में पोस्ट करके बताए हवय कि 13 अप्रैल 2025 के एवीएम गाना यूट्यूब चैनल में दिन रविवार के संगवारी हो ये मूवी ला सुबह 7 बजे रिलीज किए जाही। जी हाँ संगवारी हो, अब बात करथन संगवारी हो कि फिल्म ला अतके जल्दी रिलीज करे जाए के कारण का है। तो पहली बात तो आप मन बता देना चाहता हूँ संगवारी हो, थिएटर मन में संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, ये फिल्म कुछ अच्छा खासा कमाई नहीं कर पाए है। काबर कि संगवारी हो, फिल्म में विवाद बहुत रिहिस हवय कि फिल्म के कहानी अच्छा नहीं है, रोमांस दिखाए है, ऐसे वैसे पाँच है, फलाने बोल के, वही सब चीज ला संगवारी हो साबित करे बर जो हवय ये फिल्म के प्रोड्यूसर, निर्माता, निर्देशक वगैरह सब के सब फैसला करे हवय कि जो भी ये फिल्म के ऊपर आरोप लगाए गे हवय, विवाद खड़ा करे गे हवय, वो सब चीज से एमा कोई लेना देना नहीं है बोल के संगवारी हो यूट्यूब में ये मूवी ला रिलीज किए जात हवय, ताकि सब दर्शक अउ पब्लिक मन देखय ये मूवी ला, अउ जतका भी ये मूवी में आरोप लगे हवय वो सब के सब झूठा साबित हो जाए। यही सब चीज कारण हवय संगवारी हो कि ये मूवी ला अतके जल्दी यूट्यूब में रिलीज किए जात हवय। तो वैसे तो संगवारी हो किरण चौहान जी ह बोल दे हवय कि ये मूवी ला 13 अप्रैल के रिलीज करबो बोल के, लेकिन कुछ कारणवश हो सकत है संगवारी हो कि ये मूवी के रिलीज डेट ला यूट्यूब के आगे पीछे भी कर सकत हवय, लेकिन जहाँ तक संगवारी हो 100% चांस हवय कि ये मूवी ला 13 अप्रैल 2025 के एवीएम यूट्यूब चैनल में रिलीज किए जा सकत है। अउ मेन कारण वही संगवारी हो, जो भी ये मूवी में आरोप लगे हवय, सब चीज ला झूठा साबित करना है। हो सके तो संगवारी हो, जो भी ये मूवी के बारे में उल्टा सीधा बोल के वीडियो बनाए हैं और विवाद खड़ा करे गे हे, ओमन के ऊपर कार्यवाही भी हो सकत हवय फिल्म ला यूट्यूब में डाले के बाद। तो ये तो रहिस हे संगवारी हो ये फिल्म के जानकारी। तो आप मन ला कैसे लगिस हवय और ये फिल्म ला आप मन यूट्यूब में देखे बर बेसब्री से इंतजार करत हव धनी, तेला हमन ला अपन राय ला कमेंट में कमेंट करके जरूर बताहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहो हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।